रही था नौकरिया वाली दने तो मिली थवा न खा लागी काजू किशमिश हो। आई हो ई दिन पर दिन मोछवा हो जाई थवा करिया हो, आ हमरा दने रहला त फेंक दहला थरिया हो। चुप रह। नौकरिया खाली नाम के है कि एकरा खा लगी थी रे? कितना सुंदर लगी थी, बड़ी अच्छा से आज हम तैयार होली है। अक्का उची कर था जी, हम तैयारो हो गली, अभी ले इनका से खाना न बनले। अजी बालो जी ड्यूटी जाना लेट होई थे, इहे पर चार गाड़ी देही बना त बप्पा बेटा दोनों उछला हा। लिपस्टिकिया थोड़ा कम लगी थे। ए बाबूजी तने लिपस्टिकिया दा तो धीर का बस है। राम राम, देखो तो हमरा से लिपस्टिक मांगी थे। राम राम बाजी, बुढ़ारी में ही तोर करम रह गेलो हो। वो तो के लिपस्टिक देवे लगे हो जा। ए ओसे कौन ची लगी बोली था जी, सुन ले तो तुरंत करही उतार देतवा। हां चुपचाप रह। ला बाबूजी। का बहन चोरी देश तरक्की करत, 2000 के नौकरी में तो 4000 के लिपस्टिक लगा ली थे। आ तू टेंशन लगा बाबूजी, तनी सातवां वेतन लागू होवे देऊ ना, जाना हूं सब मिल के धरना देबै आ 24,000 के वेतन पर हाथ फेरबै। भट्ठा पर जा रहे बाबूजी ईटा धोवेला। ए बोलवा जा दे, 2000 के नौकरिया करे था ओकरे में चली था फुटानी करे था ना, दे पा रहा थी लेकिन 60,000 पर हाथ फेरा थी, 60,000 पर। हां देख रहा ना जाके धरना। अरे जो दूर हट, केतनो खतरा 60,000 के महीना कमा लो ना, का तू कहनो मैडम कहा जेबे? अरे जो जो हमरा ना है मैडम गिनाए लागी, तू ही मैडम गिनाइत रहना। सांझ कमाई थे सबेरे कर्जा उठावी थे बतियाई चली थे हमरा भी ना। अगे जो ड्यूटी के टाइम है तो से मुंह ना लगावल चाहिए थी। अरे दूर रहो, लगी तो कि तोर मुंह हम चाटल चाहिए थी ना। अरे कोई ना भूत फटका, अभी तो तोसे खाना ना बनलो रे, आइबो पर हंगिया लेके तो तुरंत मार पसावे लगबे। चलो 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 ना जी, हाला बन गई, चलो अब जा बाजी न तो सुंधा देबो बैठले बैठले। चलो जी चला, उनका हमरा तन हो सब कुछ तो बैठे बैठे सुंधाइत रहा, देख के मेहरारू के पला पला खियावे थे। चलो जी चला, आ हम बैठ के मुंह ताकी थी। अजी अब पर्स बनाओ जी। ना जी हम जाइयो ड्यूटी, ठीक ना? आ जरी घर द्वार साफ कर दिया, अब बर्तनिया के एक मज दिया, आ सुना ना सड़िया ब्लाउजवा हम बदलली ना से खींच दिया। हां कर दिया बढ़िया से घाव में पसार दिया। ठीक है जा, तू कर देंगे जा। बेटी हमर पगली के आना कबा उठला लिया जे छोड़ देती। अरे दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगे मेहरारू, मेहरारू से बढ़िया कोई लागे ना। बाजी ठीक है हो? अरे हम सड़िया फी दिली हो, दोनों तू फी दो ना, तो से 20 रुपया दिवा दूंगा। तेरी तेरहिया के देखी थे लखे ना, तोला मेहर मौगा बनल है, तू मेहर मौगा, तू हमरा कौची दे में मौगी से 20 रुपया दे, मौगी के देली भाई 3000 रुपया साड़ी लागी सभी देले है रे। नौकरिया है और दोनों मौगी बताते में धलाई है। अरे मर्द कुछ सरकारी नौकरी नहीं हो, ईटा पाड़े जा रही हो बतियाई था। तोरा से बढ़िया ओकर है, तोरा इस तरह साड़ी ना मेहरारू के पीछे नहीं रे, घंटा ओकर है बतियाई था इंग्लिश, हमरा नियन बैठ के खाई थी हो, मेहरारू के सरकारी नौकरी है ना रे, उस साड़ी खींच के खाई थी साला बोले थे रे मौगा। अरे साड़िया खींच के खाई थी तो बैठ के खाई थी हो, ओकरे में ईटा ना पालेला है। आ देवरा में ऐठ मत, तोरा काम अपना कर, ओकर में तू कुछ बात खिसा चलाओ, सुन ले। तो तू काला खिसा चलावी था, हम पर खींची थी देखा था साला मौगे खिया के कखने चला देलक है, हम कखने से बैठ के कुत्ता ऐसा मुंह देखी थी, अब खाला पूछे है, अब खाला पूछे है, ई सब कच्ची पूछते खाला हमरा। अरे बाजी सड़िया खींचे ना तोरो खिया देबू, टेंशन मत ले, पहले सड़िया खींचे दे तो तोरा देबू। आप जो हमरा भी सुन ले, जो खींच के आबही बता देबू तोरा खाए ला, तू टेंशन मत ले। का बाजी खासला हो? अभी पूछ को खा लगे मर्द, जा मर्द तोरा यही लिख ले हब केने के लगे हला जल्दी बोलवा ला। को मुर्गावा रखले हैं? हां एकरा में मुर्गावा बना उना के अच्छा से पैक कर देली बहे। ठीक हो। अब जाओ खा के अच्छा से ध्यान दिया अपन काम पर। अच्छा। बाप रे कितना गंदा कर दे। कहे कि रोज बदली है लेकिन सुना है। अजब भाई तोरा कौची होलो रे? कौची होलै? हां हे भगवान कैसन आइल बा जमाना मेहरी के साड़ी खिंचता मर्दाना। जो काला छोछुन में देखाबी तेरा सा ईटा पारा से फुर्सत हो रे। यही काम रह गेल रे मेहरारू के साड़ी खिंचला रे। खराब काम का है रे? बतियाई था ना अपन साला शर्ट में खिंचाई तो मेहरारू के फीदल रे कौची हो गेली रे। इनाम देवे लायक बाबू। या कहां घाट गेली रे? इनाम देवे लायक खाओ। अरे जो इनाम देवे लायक खाओ बतियाई थे। इनाम देवे लायक खाओ। बोला खटेत रहे ना भाठवा पर बतियाई थे। राम राम जो जो से कर देले तू बतिया में से बतिया मारे ये बुढ़ा देले के जो जो बच्चा देले को बाजी के हमरे जातिया को तो बच्चा देले ठोपी दे ना ना बतियाई थे। अरे जो खटित खटित चेहरा पर 12 बजल हो बतियाई थे हमरे से। जाना है भैया एती पहर करे वाला के भार न पड़ता बा मगर देखे वाला के बड़ी भार पड़तो। बतियाई थे फंगिरी हमरे से। आ जाना है भैया अगला अपन दुख देख के दुखी ना हवा दूसरा के सुख देख के बड़ी दुखी हवा जैसे यहाँ भाई बाबा। अरे जो बतियाई थे हमरे से। दुकान दे लो सही पसारा दे भूख लगल हो दवा के हो। अरे तू अपन कमा करना बेटा। अरे हम अपन कमा तो करते ही भाई। ए बाजी थोड़ा सा हेल्प कर दे ना हो। देखी ते बेटा ऐसे तेरा साला फिर डट बसे लगू। ऐसे खाबा हो हम ना खाई चाहे खाना रे सुने ना देबुआ तो मर ऐसी रह जाबा टटा देबा। त टुकुर टुकुर मुंह में कोची देखी त चला ना खिला दही बा आवा। अरे आवा ना ए जल्दी। ये तुम्हार पुतोहिया से बढ़िया टॉप खाना बनावे है बेटवे हमें हाथ मा जोड़ा आग लिखी। अरे बाप रे बड़ी गर्मी है। अभी खटिया है कहे कि 60,000 कमाई एगो खटियो बिनाइत नहीं अखनी से। अगे मोटकी भैंसिया आके पसार गेले है बैठ गेले है हमर खटिया पर चल हट है हट हमर टूटले है चाहे फूटले है तोरा से हम मांगे नहीं थुगे हैं अपन यही पर ही दिन गुजारी। अरे कहीं नहीं हटे और ताकि ताक में तो दोनों दिलवा फोड़ देबो। अरे ले ना हाथ कर दिया टूटल फूटल खटिया पर गुमान कर ले देखिए ना हम अपना ही स्टील के पलंग कसवा देंगे बेतनवा तनी बढ़ेगा ना हमर बात करी। अरे जो जो अजी कहां गेला जी? अन्ना सुनी था जी आ गए जी। तोरा ना लौकाई छी बा? लौकी तो है ये जा तो जरी पंखा लगा जी दू हाथ हौका तो बड़ी गर्मी लगी था जी। रुका रुका आवाज बोले ना आ जो ना ता कौची ताकी था दिदवा तरेर के तोरे राज होई भोगे लगी। आ बड़ी अच्छा लगी था जी एकदम। अभी तनी ठंडा ठंडा फील होइत हो जखनी से एकदम जर गेली बाप धूप में भगवान रौदा थी कइले जी। बहुत रौदा है जी। हम तनी बढ़िया से जी बड़ी गर्मी लगी थी रे बाप। आ अब तनी सुकून मिलक जी बाप रे बाप लगी था लग जखनी से पूरा दहिया जर के खा के। अब ठीक लगी था जी? हां अब तनी ठीक लगी था जी। हमहु कौन करम कैली कि तोरा ऐसन मर्दाना मिला जी। भगवान करे तोरा ऐसन मर्दाना कोई के न मिले जी खाली हमरे मिले। हम का ना बढ़िया से जी कोची बड़ा ऐसन हो की था। अरे हां की तो है ही जी। चने के लिए हमारा नियो नियो ले हां के हां कन्या रख अगे हमारा निया तनी पानी लाओगे गिलास। आ ओकरा में दुगो स्पंज ले लेली है बोलवा में खाली है। अच्छा खा ले सब इटवा पर आ गेले जी। आगे सब पार देली त बड़ी काम हो तो न जी थक गेलो त लावा कोनो गोड़वा चाप देली ले चाप दे ना थक गेलो जैसे में आ गए। अरे तो एगो है जे घर द्वार तोरे कमीनी से चली फिर रुपया पैसा से कपड़ा लाता सब चीज। कहाँ है कि हमरे में मिल जाबे। देखी था लगातार पंखा हो गए थे या तू गोर दबावी थे। राम राम, ई देखा हमर घर के लीला का भगवान, एहे लीला हमरा देखावे लगी रखले हा। अरे लेकिन अपन घरवा में जेका हकवावे हूं ना, जाके अंदर हकवाओ। अरे अरे तू जो अपन घर में जेका दबावे के तू जाके अपन घर में दबाओ। उठा जी चला चला जी। दोनों के दोनों ड्रामा यहाँ लगल है घरवा में हमर। हैं तारिये दे दोनों घर के हमर। बाबू देख के नहीं रहाई था ना हो। अरे जा मेरे साहब तहने तो तई ठीक हो तो नहीं रे, ई तो दम लगाओ कि खत्मे हो लोगी। अपन घर में आराम करे कि अच्छे दोनों के ढीला हम देख के बैठ के हम परेशान हो गए।